सुन रहे हैं राहुल अगतिया को presented by विराट म्यूजिक। ऐसा ना पंडाल सजावे खातिर ले आती बाई डीजे गुड्डूराज शामिल जाता रात में होई मिली सुकून जी शामिल जाता रात में होई मिली सुकून जी ऐसा न पंडाल सजावे खातिर ले आती बैलून जी ऐसा न पंडाल सजावे खातिर ले आती बैलून जी डीजे गुड्डूराज। अखन अहाँ सब सुन रहल छी मधुरा से विराट म्यूजिक के शानदार प्रस्तुति। ऐसा पंडाल सजावे खातिर ले आती बैलून जी वहाँ के तैयारी हो चलब अगारी भीड़ होला देखा भारी नवरात्र के मेला ये सैया लागेला मोतिहारी जी पूजा पाठ में शामिल होखते भरेला जुनून जी पूजा पाठ में शामिल होखते भरेला जुनून जी ऐसा पंडाल सजावे खातिर ले आती बैलून जी ऐसा पंडाल सजावे खातिर ले आती बैलून जी डीजे गुड्डूराज मधुबनी presented by विराट म्यूजिक। ऐसा पंडाल सजावे खातिर ले आती बैलून जी कमलेश बेदर्दी राहुल के संगवा जात बारे थामे धाम जी आवेला दूर दूर से नर और नारी बनेला बिगड़ल काम जी दर्शन कैला से वही जा भइल परिपूर्ण जी दर्शन कैला से वही जा भइल परिपूर्ण जी ऐसा पंडाल सजावे खातिर ले आती बैलून जी राजा पंडाल सजावे खातिर ले आती बैलून